अगर आप भी चाहते हैं कि पूजा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। म्यूजिक बाय डीजे राकेश। उता दोनों लटकावले सुनो जो बना फुलावले उता दोनों लटकावले सुनो जो बना फुलावले उता दोनों लटकावले सुनो जो बना फुलावले 3 बजे भोर हरिया में हमारा वावेला बोलावले 3 बजे भोर हरिया में करवावेला बोलावले म्यूजिक बाय डीजे राकेश। फोन के बोलावे पिछुआरा पैसे के मिल जाए डर लागे बड़ा फोन के बोलावे पिछुआरा पैसे के मिल जाए डर लागे बड़ा तो खाली बतिया वाले बा नहीं हम के दिखवाले बा तो खाली बतिया वाले बा नहीं हम के दिखवाले बा 3 बजे भोर हरिया में हमारा वावेला बोलावले बा 3 बजे भोर हरिया में करवावेला बोलावले बा म्यूजिक बाय डीजे राकेश। लालू लहरी के देखी लजहले अरविंद राजा से खूबे बतियाले राइटर लालू के देखी लजाले अरविंद राजा से खूबे बतियाले हेलो बाबा के सिखवाले बा नहीं हम के बतावले बा हेलो बाबा के सिखवाले बा नहीं हम के बतावले बा 3 बजे भोर हरिया में हमारा वावेला बोलावले बा 3 बजे भोर हरिया में हमारा वावेला बोलावले बा अरे पिठुआ वाला न बोलैले बा।